ना ता आता ना कहाँ चल गई बड़ी। का बोली कुछ बनल बा? खाली लिट्टी तो बनल बाटे। सब्जी उब्जी नहीं खे? कल क्या रही? अच्छा चलो नहीं खाई तो जौने बा तौने लेके आवा। ठीक बा। आओ। जौन बात हम ले आओ तनी। बताओ घरवा में सब्जी नहीं खे तो नूनो मरचा नहीं खे? नहीं नमक मरचा तो बटले बाटे, कहे तो ले आई। ये कहे वाली बात है, जा ले आओ। छूछे कैसे खाई? ले आओ जा। ठीक बा, लेके आओ तनी। का माई घर में ये खाए के मिलल ह और कुछ ना रहल ह? जो लेब तो नहीं रही। भगवान के यह मर्जी बा, चला बढ़िए बा। नसीब में जौन होखेला तौने मिलेला। सुनिए शाम के जब बाजारे जाए तो सब्जी लेते आई, ना दही तनी सूखले मिली फिर शाम के खाए खातिर। सुनी ना हमारा खातिर क्रीम लेते आई। ठीक बा। का हो का हल्ला कैले रहलू है? लइका खाना खाता था। कहत रला अच्छा ये घर में खाना बा। अच्छा तो जौन घर में रही तो न खेवल जी। खाना ले आई। ना अभी हम खाना ना खाई, हम खाना मांग ले। तू जा। तू का चिंता कैले बड़ू? जब उनकरा कपारे पड़ी तो खुदे सीख जइलो। तू काहे खातिर चिंता कैले बड़ू? तू जा। क्या कहे घड़ी के तो घर घर के है कहानी बा। केकरा के कहल जाओ के साँच बा। इहे ए घड़ी का जमाना बा। केहू के ए घड़ी दोषो दिहल बेकारे बा।